खारो पानी छीनीअ खां जंगारा ताईं, शाह हसण खां बुबक ताईं खारो पानी। गाजन आहे गायन वांगे रंभंदी आई, नैंग सिवल अयं गाई। नयो बि शायद जबल जले वे हारियूं आहिनि, हूअं त अड़ल वछेरो आहे, माठ अड़ल जी मारे थी सिंधु में आलात सवाई। माठ अड़ल जी मारे थी सिंधु में आलात सवाई। मेलन ताईं पखड़ियल पानी हाण ते हिकिड़ो सपनो आहे। मेलन ताईं पखड़ियल पानी हाण ते हिकिड़ो सपनो आहे। बुरो बतीलो रिछ कुॾाणा, कुड़ियूं बि कहिड़ियूं वंझा कारा। चुल ते तुंहिंजी वनी निमाणी सुगड़ सियाणी, सांवरड़ी कीअं गुमसुम आहे, कहिड़ी झोरीअ जोजम आहे। कुनीट करजी काठ जी डोई, कुनीट करजी काठ जी डोई, लोड़ कुड़िए था उभरन, जिसती थाली उन्हीं में रुको अगातो रखियो आहे। बस नापे जो भत मुहाना, कुड़ियन तर तए ते नाए। सेयल डंबरा कणक जी मानी वरिया खां तो ॾिठी न आहे, कणक जी मानी वरिया खां तो ॾिठी न आहे। आहा राणा मच्छी महांगी थी वेंदी, तो त कॾहिं बि न सोचियो हो। मंछिर ओज विञाईंदी, ज़हर गुज़ारो थी वेंदो, मिठड़ो अमृत जहिड़ो पाणी, तो त कॾहिं बि न सोचियो हो। खारो कारो थी वेंदो।